तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रहुआ सबे। उम्मीद करता नहीं रहुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रहुआ सबके बीच में लेके एकदम जबरदस्त लगन स्पेशल ऑर्केस्ट्रा मैटर। और दिल से बताओ तनी भैया कि एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना एकदम ऑर्केस्ट्रा में बवाल करी भैया। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मैटर एकदम मतलब कि सोच ली कि बवाल मैटर बाटे और धुन बाटे। एगो हिंदी गाना रहे, ओ मेरा पिया घर आया ओ राम जी, मेरा पिया घर आया ओ राम जी, ये धुन बा। पर देखी भोजपुरी मैटर कैसे गाओगे बाटे कि बड़ी गजन करे उदाना दान करे राती में तंग करे हो, बड़ी गजन करे उदाना दान करे राती में तंग करे हो, जब खड़ा करे खामा ए आमा जी तो उखाड़ देला दामा ए आमा जी, जब खड़ा करे खामा ए आमा जी तो उखाड़ देला दामा ए आमा जी। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो भैया भी यही चक्र हुआ हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। और हाँ, हमारा नंबर बाटे 8874473128। आई जानते बन थोड़ा सा बोल्ड गाना बा, बढ़िया से गायकी कर देता नहीं, नया म्यूजिक मिल जाता। हमारा गायकी पर मत जाए, काहे कि भी हम राइटर रुआ के धुन बता सकीले, लय बता सकीले, गायकी रुआ करे के बा, आवाज़ रुआ देवे के बा। तो बढ़िया से आवाज़ इतनी बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना के उदावे वाला नहीं है, काहे कि मीटर एक नंबर के बाटे। तो रुआ कोनो प्रकार के गाना लिखवाओ खोके चाहे नया म्यूजिक बनवाओ खोके तो नंबर दे दिले बनी, बेहिचक संपर्क कर सकीले। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ। तब तक कोनो गलती त्रुटि बोली तो क्षमा प्रदान चाहत नहीं। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।